हमनी के भाई के हमनी के माई के दरबार में बानी सुन हमनी के सामने माता बहन भी उपस्थित बानी ना जी तो उहो लोग के लायक कुछ होखे के चाहिए। बड़ी सुंदर ब्याह जी पचरा गौनी हो पचरा गौनी हो अरे दादा हो अरे पचरा के कचरा को देनी हो ए बेयासी हां ई का हो ई माई के प्रसाद है आ हई बोका ओवरा साबरा के फेर में डल ले बा कहत कि लाल कपड़ा हो एकरा बाद रो एकरांगे मत कहे लगे मत कहियो ना तो लगे मारे। बड़ी सुंदर हमनी के घर के माता बहन हालांकि एक रांगा उलो लियाइल बल हां डुमरिया पुल से आवत लो तो बड़ी सुंदर हमनी के घर के माता बहन सुनबे कनिया ब्याजी गौनिया निमिया के डाढ़ मैया लेकिन जब ई गावत रहनी हनु ए महाराज जी लेडीज के गाना हो लेडीज के मुंह से ठीक लगी इहा के गावत रहनी हनु तो बुझाई लगा कि अपने में दो चार गो कुकुर झोकत लड़ा तरस भौंकत तरस हमनी के घर के माता बहन बड़ा सुंदर मुरिया पचुनरिया ओढ़ ए धरती फाटो ना कि हम ऊपर टंगा जाए बड़ी सुंदर मुरिया पचुनरिया ओढ़ के 7 जोड़ा या 9 जोड़ा पूरी पका ले वेला लो ए मकई के ना मरुआ के उ तो हेठे कहता के भौजी पकावेली ओ काहे खातिर इनका भैया के पूजे खातिर हां हमारा भैया पूजा खातिर सारे के बाइन जाल एक दिन तो हद हो गई का एकर मौसी लपसी पका देलक एकरा बपसी के पूजे खातिर तऊ का मुंह में दांत नहीं है सही बात बा पाकुर पाकुर खा ले बड़ी सुंदर मुरिया पचुनरिया ओढ़ के हमनी के घर के माता बहन काली माई के दरबार में जाला लोग कैसे कि निमिया के डाल होइया लाली लोरावा झूली रे झूली अरे मैया भोरे गाएली ताकी झूली रे झूली ना झूलता झूलता मैया के लागली पियासिया चली रे भइली अरे बबुआ बोका हवा रे माला ओरिया दुआ रानी चली रे आए बूढ़ी बोला चाची आए वो बीड़ी धराबो मत पिए ना तो टीबिया जइबू हां तू कैसरिया जई बड़ी सुंदर हमने के घर के माता बहन गीत गावेला लो आज ले पत्ता न चलल गीतिया लिखलस के गौलस के रवा नहीं खा पता ना हमरा मालूम नहीं है हां तो उमरिए कई दिन करे सही बात को होता है हमरा से नु पूछेला बोली तुलसीदास के खाता हां अपना बाबूल जेठ आ बबुआ ले हम जानत तनी के लिखले बोली हमार बाबा लिखले रहले अच्छा राइटर रहले बड़ा सुंदर राइटर रहे कदू कृष्णा बेदर्दी खानी इनका राजी गौले रहली उनका बाबू के बर्थडे पे हां ई बर्थडे के गीत है बर्थडे के ना है ई बर्थडे के जबानी के ना रौरा ब्यास के साथे साथे रोरो पगलाए लगनी ना ब्याह से पगला के हमरा पगलाई बर्थडे के गीत ना हो का बड़ी बड़ी आशीर्वाद हमरा हरे राम मिश्रा जी के तरफ से मिलल चरण में बार बार लगत हार्दिक अभिनंदन लेकिन हमने के भाव लगल कैसे कि कवन फूल फूले
पछड़ा हो, पछड़ा हो। से लखवा तोहारो रहिया जो है चलो ई तो बड़ा है बाप रे बाप ई तो ऐठतिया ई ऐठत नहीं खे हाँ ई तो ऐठातिया बड़ा सुंदर गाले पखाओ जी में कैसे कि कवन फूल फूले ला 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 नहीं कवन फूलवा रोज सजवे हो कि कवन फूल हरे राम पुजारी जी की तरफ से बड़ी बड़ी आशीर्वाद मिला माता रानी से ये विनती करब कि जौन भी मनोकामना करते हुए पूर्ण होके ए मैया हो ए मैया हो ए मैया हो पावन फूल आगा है लूला भाई तोहर रहिया ऐसे मना करता नहीं पचरा मत ऐसे कहले और पछड़ा मत पुश पुश बनबे हवारे मानजो ए जी बोलत कहने गई ए जी बोल जी रोवा के होइस जी हमारी होई रे अरे तो तनी जबान से बोल ते जवान के फेर में बड़े हम एकरा जान के फेर में बाने रो मरिन होई हरे एकरा कहा धलनी है अरे नहर पर लोटा लेके घूमतल देव जुआ का करतले ओही जा केकरा पकड़तनी हो रे दशहरा चलता भी काट देम सब छोड़ दे करा के छोड़ दे अरे छोड़े अब लेकिन पूजा चाहिए रे पूजा चाहिए अरे पूजा में का चाहिए अरे पूजा में एगो मोबाइल दिवा दी है मोड़ी के मोबाइल का होई रे अरे ब्रह्म से प्यार करे मुकरे से बतियाएम रे काहे बड़ा में तोर पहुना लगल है ना तोर चचेरा फूफा लगल बोल बोल और का चाहिए बोल बहुत कुछ चाहिए बोल लय में बताओ लय में बताओ लय बताओ रोई है मत अरे हमारा रोवे लागल होई साउंड वाला के साउंड के ओखिया चाहिए रे साउंड साउंड आका करबे रे गोटी खेले उनकर बाल बच्चा पटीदार देखी ठीक है ले बोलो ई पूजा मंजूर नहीं खा सर पूजा बोल बहुत कुछ अभी चाहिए बोल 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 अरे हमारा के तोरा के दोनों गौड़िया में के पोठिया चाहिए रे
गाड़ी में पाठी थोड़े आइल बाड़ी सन पाठी होइस मौका तो लिहस गाड़ी में नचनिया आइल बाड़ी सन आहो नारे पाठी होइस अच्छा ओरे ते पाठी कहत रे हां तो पाठी के संग संग बोको आइल बाड़ा सन तो भेज दे होने चौरा में लिया जाए कोनियो के चरा के आहो और कुछ चाहिए अभी बहुत कुछ चाहिए का चाहिए बताओ अरे हमारा तोरा के हो व्यास जी के व्यास जी के करिया का गोड़िया बेजे करिया लेबे गड़िया 4 चक्का अच्छा लागल बिया मुखिया जी के दूर आहो आहो चल गाड़ी दिवा दिए अच्छा और कुछ चाहिए अरे का चाहिए हमरा का दारू दादी अरे बिहार में अपना दारू बंद बारे देवता लोग खातिर छूट बा ते देवता होइस आज बाबू जो आहो आहो एक काम कर बोल तोर पूजा सब दिवावल जाई एक तनी आधा किलो टटाई लड्डू दिवा दे ठठाई लड्डू आहो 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 और कुछ चाहिए चाहिए क्या आहो तो एक काम कर सिर डाले आ तोरी अपना पोछी ला के भेज प्यार से पहले अगिला के ले सब सिरदा कितना बढ़िया उखाड़ती है ए ब्याजी हम कहाँ रहनी हो तू डोमा राय किया गए रहला ऊ तो मर्द दिन बस सिटी रात चला एकर जवाब का ले कैसे कि बेली फूला फूला अब का चाहिए रे तारा लोग के गाँव नहीं समझिए तब मरी के पूजा मंगाई ओझा के जल्दी अच्छा हां पूजो चल का बनी याद पड़ देंगे बहुत डॉक्टर सुंदर। साहब रात 1000 मिल रहे डॉक्टर साहब अच्छा है मरी का पूजा लगल है ओझा के जब भेजा दी मेला वाला लागता मरी सन घूमियो 3 आदमी बनी सो 3 आदमी ए जब पूजा लागल है तब दे देतनी पूजा एकर जवाब का ले कैसे ई लाइदार के नगरी हिया कहे के ना पड़ी हां तो देखो तनी रात 1000 मिल रहे होते जा कितना मिलता जी बिल्कुल 1000 ना तो यहाँ कम से कम 500 ये जरूर 30-40 में मिल जाए 30-40 ना 500 के मिलिए जाए कहे के बा कैसे कि बेली फूला फूले लाला लही चावे फूलवा डान सजवे हो बेली फूला फूले लाला लही चावे फूलवा डान सजवे हो कि बेली फूला फूले लाला लही चावे फूलवा डान सजवे हो बेली फूला फूले लाला लही चावे बड़ी बड़ी आशीर्वाद हमरा गुड्डू सिंह मुखिया जी के तरफ से मिलल पूजो आजा मुखिया जी से कह के पूजियो मंगा दी पूजवा पूजोए रखटे रख ली अलगे रख कहाँ बनी 100 रुपया में नहीं मिलो 200 लागता कैसे कहेला लो कि बेली फूला फूले लाला लही चावे फूलवा डान सजवे हो रोरू कुछ कहो तनिका स्वर्गीय तारा देवी की तरफ से बड़े बड़े आशीर्वाद मिला एगो काम ना करी रोड़ा बार बार पैसा काहे के देता नहीं डॉक्टर साहब देखे के बा हमरो के बार बार पैसा काहे के देता बड़ी बड़ी आशीर्वाद हमरा डॉक्टर साहब जी की तरफ से मिलल हमारा के रोरू के मिलल हटे दी हमार हो गए ए मैया हो ए मैया हो ए मैया हो या हौल फुलवा फुलवा हमरा में ये क्वालिटी है